होरमारिन जय यीशु। पास्का जागरण मिसा ता बाइबल पाठ। मूलिकत पुथी ती बाचना, अध्याय 1, पद संख्या 1 ती 2 और अध्याय 22। हुल्लो नू धर्मेस मेर्ख़न अरा ख़ेख़लन सिरजाचस। ख़ेख़ेल ख़रख़र अरा निसोद रहचा। अंथाह गड्डी नू ऊख़ा छायचकी रहचा अरा धर्मेस गही बोलता समुदर नू कुद्दा नुंगा लगिया। धर्मेस आनियस, बिल्ली मना नेकअन, अरा बिल्ली मंजा केरा। धर्मेस गे बिल्ली दौ लग्गिया, अरा आस बिल्लिन अरा ऊख़न छिंडियस चिच्चस। धर्मेस बिल्लिन नामे पिंजियस उल्ला, अरा ऊख़न नामे पिंजियस माख़ा। पुतबीरी मंजा अरा पैरी मंजा, ईद मुन्ता उल्ला रहचा। धर्मेस आनियस, अम्म मझा मझी मिसगा कमरआ नेकअन, अरा आद अम्म ती अम्मन छिंडा चिआ नेकअन, अरा अन्नेम मंजा। धर्मेस ओन्टा मिसगा कमचस, अरा किय्या ता अम्मन, अरा मइय्याँ ता अम्मन छिंडियस चिच्चस। धर्मेस मिसगन नामे पिंजियस मेर्ख़ा। पुतबीरी मंजा अरा पैरी मंजा, ईद ईन्ता उल्ला रहचा। धर्मेस आनियस, मेर्ख़ा किय्या ता अम्म ओन अड्डा ख़ोंड़रआ नेकअन, अरा ख़ैका ख़ेख़ेल एथरआ नेकअन, अरा अन्नेम मंजा। धर्मेस ख़ैका ख़ेख़ेलन नामे पिंजियस ख़ेख़ेल, अरा ख़ोंड़रका अम्मन नामे पिंजियस समुदर। अरा ईद धर्मेस गे दौ लग्गिया। धर्मेस आनियस, ख़ेख़ेल हरियर मना नेकअन, बिहनी आबो ख़ोप्पा अरा ख़ंजना मन सिरजारआ नेकअन। अबड़ा तंगआ तंगआ बरन गही मंजी आबो ख़ंजआ ख़ंजआ नेकअन। अरा अन्नेम मंजा। ख़ेख़ेल हरियर मना हेलरा। तंगआ तंगआ बरन गही बिहनी आबो ख़ोप्पा अरा मंजी आबो मन मास अरा ईद धर्मेस गे दौ लग्गिया। पुतबीरी मंजा अरा पैरी मंजा, ईद मून्ता उल्ला रहचा। धर्मेस आनियस, उल्लन माख़ा ती छिंडा चिआ गे मेर्ख़ा नू बिल्ली नन्ना आलो गुट्ठी मना नेकअन अरा अबड़ा नन्ना नन्ना साहे गली। उल्ला अरा चान गही चिन्हा मना नेकअन। अरा अन्नेम मंजा। अरा धर्मेस एंड़ गोटंग कोहाँ बिल्ली कमचस। उल्ला गे ओन्टे बग्गे कोहाँ बिल्ली, अरा माख़ा गे ओन्टे कटिक सन्ने बिल्ली। आस बीनकोन हूँ कमचस। ख़ेख़लन बिल्ली नना गे, उल्लन अरा माख़न चलाबआ गे, बिल्लिन अरा ऊख़न छिंडा गे धर्मेस अबड़न मेर्ख़ा नू उइयस। ईद धर्मेस गे दौ लग्गिया। पुतबीरी मंजा अरा पैरी मंजा, ईद नाख़ता उल्ला रहचा। धर्मेस आनियस, अम्म नू जिया जौत सिरजारआ नेकअन, अरा ओड़ा ख़ाख़ा ख़ेख़ेल मइय्याँ मेर्ख़ा नू उड़ियारआ नेकअन, अरा अन्नेम मंजा। धर्मेस कोहाँ जौत अरा बरने बरन ही ओगना जिया जौत गुट्ठिन सिरजाचस, अरा बरने बरन ही ओड़ा ख़ाख़ा हूँ सिरजाचस। ईद धर्मेस गे दौ लग्गिया। धर्मेस एन्ने बअनुम अबड़ा गे सांस बरा के चिच्चस, उसगय, परदय, अरा समुदर ता अम्म नू नींदे कलय, अरा ख़ेख़ेल नू ओड़ा ख़ाख़ा पूंजा नेकअन। पुतबीरी मंजा अरा पैरी मंजा, ईद पंचेता उल्ला रहचा। धर्मेस आनियस, ख़ेख़ेल नू नन्ना नन्ना बरन गही जिया जौत गुट्ठी, अड्डो मेक्खो, नैनोरना आलो, अरा बनिया जौत गुट्ठी सिरजारआ नेकअन, अरा अन्नेम मंजा। धर्मेस बरने बरन गही बनिया, पोस अरा ख़ेख़ेल नू कूल ती एकना जिया जौत गुट्ठिन कमचस। ईद धर्मेस गे दौ लग्गिया। अन्ती ले धर्मेस बाचस, लगे नाम नम्है मुहटन नू नम्है बेसेम आलारिन कमओत, अरा आरिन समुदर ता इंजो, मेर्ख़न ता ओड़ा ख़ाख़ा, अड्डो मेक्खो, अरा सौंसे ख़ेख़ेल मइय्याँ दप्प उयुक कमओत। धर्मेस आलारिन तंग्है मुहटन नू कमचस। आस आरिन मेत अरा मुक्का कमचस। धर्मेस आर गे बराकय चिअनुम आरिन आनियस। उसगा, परदा अरा सौंसे ख़ेख़ेल नू पोंजा अरा अदिन निम्है तबे नू नना। समुदर ता इंजो, मेर्ख़न ता ओड़ा ख़ाख़ा अरा ख़ेख़ेल नू कुद्दू नुंगू उर्मी जिया जौत मइय्याँ राजी नना। धर्मेस आनियस, एन निमा गे सौंसे ख़ेख़ेल ता बेनी आबो ख़ोप्पा अरा मंजी आबो ख़ंजपा मन गुट्ठिन चिअदन। अबड़ा ती निमा गे ओना मोख़ा गे ख़क्खरओ। एन ख़ेख़ेल ता उर्मी जिया जौत गे, मेर्ख़न ता ओड़ा ख़ाख़ा गे, अरा ख़ेख़ेल नू कूल ती एकना उर्मी जिया जौत गे, उर्मी सांस होअना जौत गे, चरा रूपे हरियर ख़ोप्पा गुट्ठिन चिअदन। अरा अन्नेम मंजा। धर्मेस तंग्है उर्मी कमचकन ईरियस अरा आस गे अजम दौ लग्गिया। पुतबीरी मंजा अरा पैरी मंजा, ईद सोयेता उल्ला रहचा। इन्ने ती मेर्ख़ा अरा ख़ेख़ेल अरा अन्नु ता उर्मी आलो गुट्ठिन सिरजआना गही नलख मुंजरा। सत्ते ता उल्ला नू धर्मेस तान नना लगियस आ नलखन मुंजियस। धर्मेस तंग्है उर्मी नंजका नलखन मुंजियस की सत्ते ता उल्ला नू ख़न्न ईख़ियस। ईद उर्बस गही कत्था तली। धैन बअदम धर्मे। दूसरा पाठ। मूली कत्थ पुत्ती ती बाचना। अध्याय 22, पद संख्या 1 ती 18 गूटी। धर्मेस अब्राहमसिन बिड़चस अरा आसिन आनियस, अब्राहम, अब्राहम। अब्राहमस आना किर्ताचस, एन इसानिम रअदन। धर्मेस आनियस, नीन निंगदासिन अकय चोन्हा इसहाकसिन होआ अरा मोरिया राजी कला। असन एन निंगन तेंगोन आ परता नू इसहाकसिन दाँड़े अरके। इब्राहमस पैरी चाँड़ेन चोचस। आस तंग्है गधन भिड़चस की तंग्है इरब टहलूरिन अरा इसहाकसिन होच्चस केरस। आस बस्सीका दाँड़े गे कंक खंडियस होच्चस अरा धर्मेस गही तिंका अड्डा केरस। उलमुन्द नू अब्राहमस तंग्है ख़न्नन मइय्याँ नन्नुम आ अड्डन गेच्छातिम ईरियस। अब्राहमस तंग्है टहलूरिन आनियस, गधा संगे इसानिम रअके। एन कुक्कोस संगे हाड़ी कालोन अरा धर्मेसिन सुमरओन अरा निम्है गुसन किर्र बरओन। अब्राहमस बसका दाँड़े गही कंकन इसहाकसिन चिड़ताचस। आस तानिन चिच्चन अरा कंतोन धरचस अरा इरबारिम संगे संगे काला हेलरर। इसहाकस तम्बा अब्राहमसिन टोकचस, अन बा। आस आना किर्ताचस, बेटा, एन्दरा? आस आनियस, एरा तो चिच्च अरा कंक गा नम्है गुसन रई, पहें दाँड़े मेढ़ो ओखो? अब्राहमस आना किर्ताचस, बेटा, धर्मेस तानिम मेढ़ो गही सराजमा ननोस चिओस। दरा आर इरबारिम संगे संगे हाड़ी केरर। आर धर्मेस गही तिंका अड्डा अंड़सियर ख़ने अब्राहमस असन ओन्टे बेदी कमचस अरा अदी मइय्याँ कंकन सेजगाचस उइयस। अन्ती ले आस तंगदा इसहाकसिन हेंचस अरा आसिन बेदी नू कंक मइय्याँ बेड़ताचस चिच्चस। अन्ती ले अब्राहमस तंगदासिन दाँड़े अरगआ गे कंतोन धरअर ख़ेक्खा उठाबाचस। मुदा उर्बस गही दूतस मेर्ख़न ती मीख़ियस अरा बाचस, अब्राहम, अब्राहम। आस आना किर्ताचस, एन इसन रअदन। दूतस आनियस, ख़द्दस मइय्याँ ख़ेक्खा अमके उठाबआ, आसिन एन्देर हूँ अमा नना। अक्कु एन अक्कन केरकन। नीन धर्मेसिन मन्दय, नीन निंगदासिन, ओन्टेम गोटा निंगदासिन हूँ एंगा चिआ गे नामुकिल मल ईरकय। अब्राहमस तंग्है ख़न्नन मइय्याँ नंजस अरा लड़ंग झुंड नू मरग बजरका ओन्टे भेड़न ईरियस। अब्राहम्स केरस की भेड़न धरचस अरा अदिन तंगदस गही उइजी दाँड़े अरगस। अब्राहम्स आ अड्डा नामे पिंजियस उर्बस सरा जमा ननोस। औंगेम आलर इन्नेला बअनर उर्बस गही परता मइय्याँ सरा जमा मनो। धर्मेस गही दूतस मेर्ख़न ती दोसर खेप अब्राहम्सिन मेख़ियस अरा आनियस, उर्बस बअदस, एन किरिया मोख़र आन्दन। नीन एन्ने नलख नंजकय, नीन निंगदासिन, ओन्टेम गोटंग निंगदासिन हूँ एंगा चिआ गे नामुकिल मल केरकय। औंगे एन निंगा गे बरकत चिओन। एन निंग्है ख़द्द ख़र्रारिन मेर्ख़न ता बीनको लेखा, अरा समुदर गंडा ता चलकुर लेखा गनआ पोलना बेसे बग्गे ननोन चिओन, अरा आर तम्है मुदैर गही नगरिन अम्लओर। नीन एंग्है पेसकन मेंजकय, औंगे निंग्है कूलर तुरु ख़ेख़ेल ता उर्मी बेलखा गे बरकत ख़क्खरओ। ईद उर्बस गही कत्था तली। धैन बअदम धर्मे। तीसरा पाठ। उरुख काना पुथी ती बाचना। अध्याय 14, पद संख्या 15 ती आखिर गूटी और अध्याय 15, पद संख्या 1। उर्बस मूसासिन आनियस, नीन एंगती एन्देरगे गोहरारआ लगदय? इस्राएलियरिन मुन्दहारे काला गे आना, निंग्है डंडन धरआ, अरा निंग्है ख़ेक्खन समुदर मइय्याँ बिथरआ, अरा आलर गे ख़ैका ख़ेख़ेल कट्टा गे अदिन छिंडा। अरा एन मिस्रियर गही जियन बेड़हा ननोन चिओन, दरा आर इस्राएलियरिन धरआ गे कुदा बओर। होले एन फिरौनसिन, आस गही फौदन, आस गही घोड़गड़िन, अरा घोड़ सिपाहीरिन हराबअर एंग्है सवंगन ईदओन। एका बारी एन फिरौनसिन, आस गही फौदन, आस गही घोड़गड़िन, अरा घोड़ सिपाहीरिन हराबअर एंग्है सवंगन ईद ख़च्चोन, होले मिस्रियर एन उर्बन तलदन अदिन अख़ओर। इस्राएलियर गही फौद गही मुन्द मुन्द ईको उर्बस गही दूतस गुच्छरस, अरा फौद गही ख़ोख़ा ख़ोख़ा एका हेलरस। आलर मुन्दहारे रहचा आ बदाली खुटा ख़ोख़ा तरा बरच इज्जा, अरा इस्राएलियर अरा मिस्रियर गही एड़ो फौद गही मझी मंजा केरा। बदाली ओन तरा गा ऊख़ा रहचा, अरा नन्ना तरा माख़ा बीरी हूँ बिल्ली नना लगिया। औंगे आ माख़ा दुयो फौद नन्नोर थेद्दे हिड़कारआ पोल्ला। अन्तिले मूसस समुदर मइय्याँ तंग्है ख़ेक्खन बिथराचस अरा उर्बस पुरुब तरा ताका धुका तइयस कि समुदरन ख़ोख़ा तरा तुक्कियस चिच्चस। समुदर एंड़ फड़ा मंजा केरा अरा मझी नू ख़ैया केरा। इस्राएलियर समुदर मझी ख़ैका ख़ेख़ेल नू मुन्दहारे काला हेलरर। अम्म आर मझी तीनम डिब्बम भीत बेसे मंजा केरा। मिस्रियर कुदा बअनुम रहचर। फिरौनस गही उर्मी घोड़ो, आस गही घोड़गड़ी अरा घोड़ सिपाहिर समुदर पेंदा नू आर गही ख़ोख़ा ख़ोख़ा काला लगियर। बीच बेड़ा उर्बस चिच अरा बदाली खुटा ती मिस्रियर गही फौद तरा ईरियस अरा अदिन छिती छान नंजस चिच्चस। घोड़ो गड़ी गही चका उरखर जुदा जुदा हेवड़रा काला लगिया। अरा आर ढड़सा मुन्दहारे काला ओंगा लगियर। ख़ने मिस्रियर बाचर, लगे नाम इस्राएलियर गुस्ते बोंगोत कालोत। उर्बस आर तरा मिस्रियर गही बिड़दो लड़दस औंगे। ख़ने उर्बस मूसासिन आनियस, समुदर मइय्याँ निंग्है ख़ेक्खन बिथरआ, अरा अम्म किर्रो की मिस्रियारिन, आर गही घोड़गड़िन, अरा घोड़ सिपाहीरिन मुलख़ओ चिओ। मूसस समुदर मइय्याँ तंग्है ख़ेक्खन बिथराचस अरा बिज्जना बिज्जना गे समुदर फिन निंदिया केरा। मिस्रियर बोंगनुम अम्म नू केरर कोरचर अरा उर्बस आरिन अम्म नू तुक्कियस चिच्चस। समुदर पेंदा नू इस्राएलियरिन कुदा बओ फिरौनस गही गोट्टा फौद गही घोड़गड़ी अरा घोड़ सिपाहिर किर्र बरचका अम्म नू मुलखियर केरर। ओर्तोस हूँ मल बछरस। इस्राएलियर गा समुदर पेंदन ख़ैकम कट्टियर केरर। अम्म आर गे तीनम डेब्बम भीत लेखा मंजा केरा। आ उल्ला उर्बस इस्राएलियरिन मिस्रियर गही ख़ेक्खा ती छोड़ाबाचस। इस्राएलियर समुदर गंडा नू मिस्रियारिन केचका ईरियर। इस्राएलियर मिस्रियर गही बिड़दो उर्बस गही नंजका एन्ने कोहाँ नलखन एरर उर्बसिन एल्चा हेलरर। आर उर्बस अरा आस गही टहलू मूसस नू पत्ताचर। अन्तिले मूसस अरा इस्राएलियर उर्बस गही ओहमा नू ई डंडिन पाड़ा हेलरर। ईद उर्बस गही कत्था तली। धैन बअदम धर्मे। रोमियर गे संत पौलुस गही चिट्ठी ती बाचना। अध्याय 6, पद संख्या 3 ती 11 गूटी। भाईरो, नाम ओर्मत जीसु ख्रीस्तास नू अस्नान होचकत, ख़ने आस गही खेअना नू अस्नान होचकत। औंगेम नाम आस गही खेअना नू अस्नाम इंजरअर आस संगेम मंडरकत हूँ केरकत। एकाती एकासे जीसु ख्रीस्तास धर्मेस गही सवंग तुरु केचकन ती उज्जा चोचस, अन्नेम नाम हूँ पुना उज्जना उज्जोत। नाम आस गही खेअना नू ओन्टम मंजका रअदत। होले मानिम आस गही उज्जा चोअना नू हूँ ओन्टम मनोत। नाम अख़दत नम्है पच्चा सुभाव आस संगेम क्रूस नू खिलरा केरा। एकाती पापी कया खेआ काला नीकअन, अरा नाम पाप गही बिट्ठी अम्मदत नन्दत नीकअन। नीकइम केच्चस केरस होले आस पाप ती छुटरस केरस औंगे। नाम ख्रीस्तास संगे केचकत केरकत, होले नाम आस संगेम उज्जोत हूँ, इदिन नाम पत्तआदत। नाम अख़दत, ख्रीस्तास केचकन ती उज्जा चोचस, अरा फिन जनमो मल खेओस। अक्कु आस मइय्याँ खेअना गही दप मलकी। आस पाप गरहा कट्टा गे ओंगोन केच्चस से केच्चस, पहें अक्कु आस धर्मेस गे उज्जनुम रअदस। अन्नेम अन्ती नीम हूँ तंगअन पाप गे केचखचका अरा जीसु ख्रीस्तास नू धर्मेस गे उज्जना बुझुरआ। ईद उर्बस गही कत्था तली। धैन बअदम धर्मे। संत लूकस गही टूड़का लेखा दौ तिंगका। अध्याय 24, पद संख्या 1 ती 12 गूटी। हफ्ता गही मुन्द उल्ला बिज्जा खनेम मुक्कर तम्है तैयार नंजका इसुंगन होअर की कबुर गुसन केरर। आर पखनन कबुर ती गुछा बाचका ख़क्खियर। मुन्दा भीतरे कोरचर खने आर गे उर्बा जीसुस गही मड़ा मल ख़क्खरा। इदी गे आर हैकट नन्नुम रहचर। आ बारिम पंडरू किचरी बाँचरका दुई झन आलर आर गुसन बरच इज्जर। मुक्कर इल्चका ती ख़ेख़ेल तरा कुक्कन नूख़चर चिच्चर। अबड़ा आलर आरिन आनियर, नीम उज्जोसिन केचकर मझी नू एन्देरगे बेद्दर? आस इसन मलकस, आस उज्जा चोचस। गलीलिया नू रहचस खने आस एन्देर बाचका रहचस, अदिन जिया नू ओन्द्रआ। आस एन्ने आनका रहचस, आल ख़द्दस गे पापिर गही ख़ेक्खा नू धरतारना मनो, क्रूस मइय्याँ खिलरना मनो, अरा उलमुन्द नू उज्जा चोअना मनो। ख़ने मुक्कर गे जीसुस गही ई कत्था जिया नू बरचा। आर कबुर ती किर्रर इबड़न उर्मिन 11 झनरिन अरा नन्ना चेलारिन हूँ तिंगियर। मरियम मगदलेना, जोहन्ना अरा याकूब तंग्यो मरियम अरा एका नन्ना मुक्कर आर संगे रहचर, आर हूँ तैरकारिन एन्नेम आनियर। मुन्दा आर इबड़ा कत्थन एन्दआ ख़ीरी बुझुरअर अरा मुक्कारिन मल पत्ताचर। अन्नु हूँ पेत्रुस बोंग नू कबुर गुसन केरस। आस खोलखरस की ईरियस, ख़ने गा पुज्जुका किचरिन अम्बर असन एन्दरा हूँ मल रहचा। अन्ती ले आस हैकट मन्नुम चला केरस। ईद उर्बा जीसुस गही दौ तिंगका तली। ओहमा निंगा गे हे उर्बायो। होरमारिन जैसो खुस खुस पासका परब।